जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन भूलन the मेज। जी हाँ संगवारी हो, भूलन कांदा, अभी जो फिल्म 27 मई के रिलीज होए मनोज वर्मा द्वारा कृत, ये मूवी हा नेशनल अवार्ड विनिंग मूवी है और ये मूवी हा हमर छत्तीसगढ़ समेत भारत के कई अन्य राज्य, जम्मू, मुंबई, दिल्ली, ये सब में भी रिलीज होए। टोटल 100 स्क्रीन में रिलीज होए 27 मई के। और ये मूवी के आप मन जान के हैरान हो जइहा कि ये मूवी हा पहला दिन में कतना कमाइस, दूसरा दिन में कतना कमाइस, यानी कि शनिवार के, और तीसरा दिन संडे कतना कमाइस, एकर मैं जानकारी आप मन ये वीडियो में देत हो, तो बने रहा हमर साथ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन बात करथन पहले दिन 27 मई के ये मूवी हा, भूलन the मेज मूवी हा 100 ठो स्क्रीन में रिलीज होइस और ये मूवी हा लगभग 13 लाख के ओपनिंग करिस पहला दिन में, सब कति ले मिला के, पूरा ऑल ओवर 100 स्क्रीन मिला के। ओकर बाद दूसरा दिन ये मूवी हा थोड़ा पिकअप लिस, मूवी हा पिकअप लेके ये हा 17 से 18 लाख कमाइस दूसरा दिन में। और तीसरा दिन में संगवारी हो, आप मन ला जान के हैरानी होही कि मूवी हा बहुत ही ज़्यादा उछाल लेके टोटल 23 लाख के बिजनेस करिस तीसरा दिन में। त संगवारी हो, इसी प्रकार से टोटल तीनों दिन, यानी कि फ्राइडे, सैटरडे, संडे, शुक्रवार, शनिवार और रविवार, टोटल 3 दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन होथे भूलन the मेज के 53 लाख रुपए। त जी हाँ संगवारी हो, इहू मूवी हा सुपर डुपर हिट हो चुके हवय और ये मूवी हा पिकअप लेते जाथे, काबर कि नेशनल अवार्ड विनिंग मूवी ये कहिके एला जनता मन ज़्यादा से ज़्यादा जाके देखत हे। ये मूवी मा ग्रामीण इलाका, मतलब एक गांव मा जो जंगल, गांव के एरिया ल दिखाए गए हे और एक जंगल मा आप मन जानत हो, यह भूलन कांदा, जे भूलन कांदा ला आप मन एक बार खूंद डारिहा, तो वही जगह आप मन गोल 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 घूमत रहिहा, है ना, जब तक कि आप ला कोई ऐसे करके हिला मत दे या टच मत कर दे, तब तक कि आप मन वो गोल गोल किंदरतेच रहिहा, वो भूलन कांदा ला खूंद डारे रहिहा। त एकर से रिलेटेड ये मूवी में बताए गए हे कि कोई, मतलब, गलती से हत्या हो जाथे, वो हत्या ला छुपाए बर पूरा गांव वाला मन शामिल रहथे और गलती से होए रहथे। ऐसे करके कुछ स्टोरी है, बहुत ही बेहतरीन स्टोरी है। और ये मूवी ला ऑस्कर के लिए नामांकित करे बा जितना भी छत्तीसगढ़ के बड़े बड़े डायरेक्टर प्रोड्यूसर हवय, ते मन बार बार गुहार लगाथे कि ये फिल्म ला आप मन ऑस्कर बर नामांकित करा करके, ठीक है। त देखथन संगवारी हो, आगे ये मूवी हा ऑस्कर बर नामांकित होथे कि नहीं और कतना आगे ये कमाई करथे मूवी हा। बहुत ही बेहतरीन मूवी है, आप मन अपन नजदीकी सिनेमा घर में जाके देखव, बहुत ही सुंदर मूवी है। तब तक के लिए मया दया बनाए रखिए संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।